छठी मैया की घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। घरवा केहू तो होइले न, घरवा केहू तो होइले न, केकरा के हम अढ़ाई। घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। बोलो बोलो छठी मैया की देहाती रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। रेलिया के टिकट सैया कसहु काटवाई। मिले न तन खा तब जल्दी घर आई। ए राजा आई न हो। रेलिया के टिकट सैया तब कसहु काटवाई। मिले न तब तनखा जल्दी घर आई। देवेला नहीं छुट्टी, देवेला नहीं छुट्टी, कसहु पहला गाई। घर आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। घर आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। बोलो बोलो छठी मैया की मिक्स बाय रविंद्र रतीला। जय छठी माँ, जय छठी माँ। पैसे लेके आई और के समान हो। देवरा सुकुमरो अभी पारे अभी नादान हो। ये राजा आई न हो। हाँ पैसे लेके आई और के समान हो। देवरा सुकुमरो अभी पारे अभी नादान हो। सागर सुबास लिखल हेबा, सागर सुबास लिखल हेबा, रविंद्र हो गाके सुनाई। घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। घरे आइब नय सैया दौरा बाहक लेके जाई। देहाती रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।